जी, थुआढ़ा? मिल्खी राम। मिल्खी राम जी, एह् टोकरियें आह्ला जेह्ड़ा धंधा, खास करियै, हां जी, हां जी। बड़ी मेह्नत आह्ला कम्म ऐ। बड़ी मेह्नत ऐ जी। और जिमींदार लोकें गी जरूरत पौंदी, शैह्रें च ते बिकदियां निं। ओह् ते है। ते जिमींदारें कोला पैह्लें होंदा हा भई दाने फक्के लेइयै ते, हां जी, एह् दिंदे हे माल। हां। अज्ज रपेऽ थ्होंदे जां दाने? रपेऽ थ्होंदे। मेह्नता ना पूरा होई जंदा। हां, रपेऽ कोई द'ऊं अद्धियां करने थ्होई जंदे। इक बारी मतलब जाना बैंह् लैन, द'ऊं गै चुकदे न। जी। ओह् औना लेइयै, फ्ही एह् दलने, फ्ही टोकरी बनानी, फ्ही देन जाना, फ्ही अग्गें ओह् घरै आह्ली घर निं ऐ जेह्ड़ा, ते फ्ही आखना कल परसूं। ओह् दुहार गै जंदा। दुहार गै जंदा। फिर कोई दूए बारी जाह्गे, फ्ही कोई थ्होई जाङन। किन्ना रेट ऐ? 200 रपेआ। जेह्ड़ा 100 रपेआ लेई लै। मेह्नत ना नेईं दिंदे लोक। नेईं दिंदे। पर इ'यै अगर कम्म धंधा अज्जकल अस दिक्खने आं भई सरकार आखदी ऐ, हां जी, जेह्ड़े लोक इस कम्म धंधे च मिलियै कोई समूह बनान, हां जी, हां जी। ते ओह् एह् लेई चीजां, छाबड़ियां होई गेइयां, बिन्ने होई गे, बिल्कुल, बिल्कुल। चरखे होई गे, एह् चीजां जेह्ड़े बनाइयै ते सरकार उ'नेंगी अपने कोल खरीदी लैंदी ते फिर अग्गें जि'यां सेवा सदन होई गेआ जां कोआपरेटिव सोसाइटी होंदे, उं'दे च बेचदे। हां जी, हां जी। अगर उत्थै तुहानू मौका मिलै ते क्या तुसेंगी पैसे चार लब्भी सकदे? ओह् सरकार दी बी पता, केह् पता लभदे न, नेईं लभदे। नेईं लभदे। अज्जकल सरकार आपूं टुरियै थुआढ़े ग्रां औंदी ऐ, आखदी, हां जी, हां जी। बैक टू विलेज जेह्ड़ा औंदा, उत्थै बेहियै तुसें अपनी कदें रक्खनी चाहिदी कोशश। इत्थै कुसै इन्नी कीता गै नेईं इन्ना। मतलब ओह् बुड्ढे लाखियां होन, इत्थै कोई स्कीम निं चलदी, कोई किश निं। अगर पढ़ाई कीती दी होंदी, पता होना हा उस टाइम, हां जी, कताबां नेईं पढ़ी दियां। बिल्कुल, नेईं पढ़ी। पर अज्ज जमाना बदला करदा, अगर सोच बदली दी होऐ ते, बिल्कुल, अग्गें एह्दे च पैसे चार लब्भी सकदे। लब्भी सकदे। दोस्तो, हर ग्रां दे बिच कोई ना कोई छुपी दी प्रतिभा होंदी ऐ और साढ़े चैनल दा प्रयास ऐ उ'नें लोकें गी थुआढ़े तगर पजाना। अज्ज इस ग्रां दे बिच इक नौजवान ऐ जेह्ड़ा बड़े अच्छे डोगरी गीत गांदा ऐ, ओह्दे कन्नै बी गल्ल कत्थ करना ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? सर, मेरा नांऽ विजय कुमार। विजय जी, इ'यां केह् कम्म धंधा करदे ओ तुस? इ'यां में बार्बर शाप नाई दा कम्म करना। जी। ते गाने दा शौक कुत्थुआं पैदा होआ जेह्ड़ा तुस? गाने दा शौक जी बचपन कोला ऐ। ते हां, बचपन कोला ऐ कि गरीबी दे कारण नेईं अग्गें पुज्जी सकेआ। मेरे भ्राऽ बड्डे बड़ी सपोर्ट करदे न, कोई गल्ल निं, कोई जगराता होंदा ऐ ग्रांऽ च, ते बड्डा जगराता होंदा कालका मंदर धानी, जि'यां कठाड़ होई गेआ कोई, मेरे भ्राऽ रली मिलियै मिगी मौका दोआंदे न, ऐसी गल्ल निं, बड़ी सपोर्ट करदे न। मगर फ्ही बी गरीबी दी बजह कन्नै में जेह्का घर छोड़ियै अग्गें नेईं जाई सकदा। अज्ज शौक बड़ा ऐ। अज्ज तुहानू मौका मिले दा, बड़ा बड्डा प्लेटफार्म ऐ एह्, हां जी, साढ़ा। सिर्फ जम्मू च नेईं, जम्मू कोला बाह्र बी और देश कोला बाह्र बी लोक इस प्रोग्राम गी दिखदे न। हां जी। अज्ज तुस अपनी जेह्ड़ी आवाज कन्नै साढ़े दर्शकें गी मंत्रमुग्ध करो। बिल्कुल जी, अपने डोगरी। बिल्कुल जी। ओ लिख लिख चिट्ठियां मैं भेजां बलोचा, अंब पक्के घर आ, ओ भलेआ लोका, अंब पक्के घर आ, ओ भलेआ लोका। ओ लिख लिख चिट्ठियां मैं भेजां बलोचा, अंब पक्के घर आ, ओ भलेआ लोका, अंब पक्के घर आ, ओ भलेआ लोका। अंब पक्के तां खरा होया बलोचनिये, अंब पक्के तां खरा होया बलोचनिये। ओ तोड़ी गोदी पायां ओ भलिये लोकनिये, ओ तोड़ी गोदी पायां ओ भलिये लोकनिये। ओ लिख लिख चिट्ठियां मैं भेजां बलोचा, ओ लिख लिख चिट्ठियां मैं भेजां बलोचा। ओ भैन जुआंटड़ी होई ऐ ओ भलेआ लोका, भैन जुआंटड़ी होई ऐ ओ भलेआ लोका। ओ पैसे दी गठड़ी मैं भेजां बलोचनिये, पैसे दी गठड़ी मैं भेजां बलोचनिये। ओ भैना जे तू ब्याह् ओ भलिये लोकनिये, भैना जे तू ब्याह् ओ भलिये लोकनिये। बड़ा खूब। जिसलै इक माह्नू घरा दा कम्म धंधा करन जंदा, नौकरी जंदा, छुट्टी नेईं मिलदी ते पिच्छुआं लोचन जेह्ड़ी ऐ, ओह् चेता करा ओह् चेता करै करदी ऐ। पर ओह् अपनी जिम्मेवारियां ओह्दे पर गै सुट्टा दा, "भाई, मेरे कम्म धंधे तूं गै कर।" बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बड़ा सोह्ना ऐ, बड़ी अच्छी आवाज ऐ। हां जी। कोई इक होर अगर निक्का जेहा स्थाई अंतरा कोई सनाना होऐ। ओ कैसा लग्गा गोरिये प्हाड़ें दा बस्सना, ओ दिल लुट्ट लै गेआ ओ तेरा हस्सना। ओ कैसा लग्गा गोरिये प्हाड़ें दा बस्सना, ओ दिल लुट्ट लै गेआ ओ तेरा हस्सना। ओ प्हाड़ां दे मनुक्ख जेह्ड़ा ओ सच्च बोलदे, ओ दिल वाला भेद जेह्ड़ा ओ सारा खोलदे। ओ प्हाड़ां दे मनुक्ख बड़ा ओ सच्च बोलदे, ओ दिल वाला भेद जेह्ड़ा सारा खोलदे। ओ कैसा लग्गा गोरिये प्हाड़ें दा बस्सना, दिल लुट्ट लै गेआ ओ तेरा हस्सना। सचमुच प्हाड़ें दा बस्सना ते दिल बी उत्थै गै लटोंदा ऐ। पर उ'आं अपना संभाले दा जां लटोई गेदा? समझी लैओ, लटोए दा ही ऐ। किश